गोड़ ला लमाबे कले पूरा बर्फ हो जाथे गोड़ ह, बढ़िया रहे लगेला। जैसे तेल जमे वैसे हम मन जम जाओ। उतना और दोनों डौकी मन का बताओं संगवारी हो, एक एक लोटा चाय पीथे। तो ओकर सेती चीला रोटी, हाँ। ढमका रोटी नहीं बनात हव। नहीं। तो का बताओं संगवारी हो, अतका मतलब मन लागत हे कि 10-12 ठा खा देथन कि, लेकिन काय करबे, एक ही तो दे हे। खाना पीना तो मतलब भाड़ में चल दिस समझो, है कि नहीं? हाँ। खाना पीना भी हमन नहीं खाए के संगवारी हो। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत है संगवारी हो। और अभी बजत हे सुबह के 9:30 बजे संगवारी हो। अभी से स्वेटर उटर नहीं निकले संगवारी हो। काबर कि संगवारी हो, ए रहा अब्बड़ ठंडा करत हे, का बतान संगवारी हो। अच्छा से ईंटा बना नहीं पात हन। शाम कुन 8-9 बजे रथिया ले बनात हन, तेहा भी बना नहीं सकत हन, और सुबह जल्दी भी बना नहीं सकत हन संगवारी हो। अतना मतलब ठंडा करत हे। और कोहरा नहीं बरसत संगवारी हो, फिर भी पता नहीं कैसे ठंडा करत हे तो, और हवा भी चलत हे, ओकर नाम से ठंडा लागत कस लागत हे। और संगवारी हो, आप मन ला एक चीज दिखाना चाहत हूँ संगवारी हो, आप मन ला अभी दिखात हूँ, रुके रहो। तो संगवारी हो, देख सकत हो, तेल ह संगवारी हो, मतलब कैसे जम गे हे, पूरा मतलब ठस हो गे हे संगवारी हो। मतलब अतना ठंडा करत हे, आप मन सोच सकत हो कि मतलब तेल ह कैसे जम गे हे। ऐसे तेल ह जमत होही नहीं, महिला मन तो जरूर जानते हो, कमेंट करके बताओ महिला मन, तेल ह ऐसे तोहर दहा मतलब जमत ही नहीं तो, और हमर दहा तो देख सकत हो कैसे एदे जमत हे। और स्मिता तो संगवारी हो देख सकत हो, भात खात हे संगवारी हो, खुश हो जात हे। हाय बोल दे, हाय बोल। हाँ, सब संगवारी हो। और यहाँ दे हमर बड़े बाई ह तो अभी थोड़ा से खाना बचा हे। अतना ठंडा हमर छत्तीसगढ़ में करत होही, उड़ीसा में? का पता। नहीं करत होही ना? हाँ, शायद नहीं करत होही, करत भी होही। तो हमर दहा कहाँ अतना ठंडा लागथे? अतना ठंडा नहीं लागे ना। हाँ, हमर दहा नहीं लागे। तेल ह जम जात हे के सोच, और पानी ला तो मतलब छुए नहीं संगवारी हो, मतलब गरम पानी पीथन ना मैं। गरम पानी पीथन, आप मन ला दिखात हूँ। तो देख सकत हो, देख, गरम पानी हमेशा मतलब माढ़े रहथे संगवारी हो, और ठंडा पानी तो पी नहीं सका बिल्कुल ही। आहा, ठंडा पानी पी देले तो शरीर यही हो जाही ने, जम जाही पूरा। बोला तो कहा था। जैसे तेल जमे वैसे हम मन जम जाओ। उतना ठंडा है संगवारी हो, का बतान, हालत खराब हो जात हे। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर छत्तीसगढ़ उड़ीसा में तो मतलब अभी रबी फसल धान लगत हे संगवारी हो। और यहाँ पर देख सकत हो, एमे जतना दिखत संगवारी हो, एमे सब में गहूँ लगाए हे और ये नीचे वाला में भी लगाए हे और वो पार मतलब सभी तरफ, काय कहथे, गहूँ लगाए हे संगवारी हो। ये तरफ गहूँ ज़्यादा लगत हे और सरसों लगत हे। और हमर छोटे बाई ह तो यहाँ दे अभी मांजत हे संगवारी हो, बटकी लोटा ना। हाँ। इधर काय कहथे, सरसों अउ काय कहथे, गहूँ ज़्यादा लगत हे ना। हाँ, धान कटे के बाद सरसों अउ गेहूं लगत हे। अभी धान वान नहीं लगाए नहीं रहा। हाँ, काट डारिन ने धान ला तो। और हमर दहा तो अभी रबी फसल धान लगात होही, मतलब लगाने वाला होही कस लागत हे नहीं। हाँ। और बोरिंग कैसे बता, मतलब सामने में बोरिंग घरेच करा। अच्छा है। बढ़िया है ना? हाँ। तो हमला बहुत बढ़िया है संगवारी हो, देख सकत हो घर यहाँ दे और यहाँ दे बोरिंग। ज्यादा दूरिया में जाए नहीं लागे पानी आने बर। पानी का तकलीफ नहीं है ना? हाँ। तो संगवारी हो, हमर बड़े बाई ह देख सकत हो, माटी खोनत संगवारी हो, कैसे खोनत हे। संगवारी हो, मैं जा रहे हैं दुकान संगवारी हो, शक्कर लेबा, 1 किलो शक्कर और नड्डा आनो संगवारी हो, और मोर दोनों डौकी बा काय कहथे, बिस्कुट आनो हो। और संगवारी हो, मोर दोनों डौकी मन का बतान संगवारी हो, एक एक लोटा चाय पीथे, तो ओकर सेती शक्कर सीधा के संगवारी हो, हफ्ता में 1.5 किलो लाथों, लेकिन खत्म हो जाथे। अभी फिर 1 किलो लेगत हों, ये हफ्ता के आत ले अहू खत्म। अउ संगवारी हो, देख सकत हो, यूपी के रोड संगवारी हो, कतना मतलब खराब रोड हे। और ये तरफ संगवारी हो, पता नहीं तीर तीर ला खोदे हे जेसीबी में, पता नहीं काय करही तो। और ये तरफ देख सकत हो, बहुत ही खराब रोड हे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ उड़ीसा के तो रोड बहुत अच्छा रथे। और ये तरफ इंजन चला संगवारी हो, पानी पलात हे गहूँ में, देख सकत हो, हरा हरा दिखत संगवारी हो गहूँ। हो गिस ने, मतलब काय कहथे, जाम गिस ने, तो में पानी पलात हे। और ये तरफ देखो, कैसे मतलब रोड खराब हे, मतलब साइकिल वाइकिल में मतलब चढ़ के आए ले तो हालत खराब हो जाही, पूरा पूरा लाल हो जाही संगवारी हो, अतना मतलब रोड खराब हे। और संगवारी हो, देख सकत हो, कैसे बनाए हे संगवारी हो, काय कहथे, खदर के घर, एमे संगवारी हो भूसा राखे हे। और एक घलू बनाए हे संगवारी हो, देख सकत हो, हमर उड़ीसा छत्तीसगढ़ में तो ये वाला देखे बर नहीं मिले, लेकिन देख सकत हो कैसे बनाए संगवारी हो, पानी अंदर नहीं घुसे। और यहाँ पर का कहते हैं, सरसों के भूसा उसा रखते संगवारी हो। अतना कन ईंटा बनाए संगवारी हो, यहाँ देख सकत हो, यहाँ से यहाँ तक बनाए संगवारी हो। और कोन जानी अभी कतना है तो ईंटा पता नहीं, अभी गने के बाद पता चलही। और अतना कन माटी भी बाँचे संगवारी हो, एला संझा बनाबो संगवारी हो, अभी नहीं बनान, अभी माटी वाटी भिगोबो। तो संगवारी हो, शाम के 5 बज गए हे संगवारी हो, और अभी अभी जस्ट काम ला खतम करे हन संगवारी हो। अभी मट्टी पलटी करे हन खाली। और देख सकत संगवारी हो, वहाँ दे मिट्टी, शाम कुन बनाबो कहत रहेन, ते माटी ल तो नहीं बनाए हन। काफी शाम हो गए संगवारी हो, ठंडा भी काफी लगत हे। और यहाँ दे ये वाला मट्टी ला पलटी करे हन, और एमे ईंटा रहिस हे, तेला सब ला हमर दोनों डौकी मन ह रचिन हे। और यहाँ दे अभी से थोड़ा काम बाँचे रहिस हे ना। हाँ। तोला ठंडा नहीं लागत हे? लागत हे। संगवारी हो, ठंडा लागत, फिर भी ये स्वेटर उटर नहीं लगात हे। तो स्वेटर लगा, नहीं तो फिर बर्फ हो जाबे। हाँ, अभी पहिनहूँ स्वेटर, गोड़ हाथ धोहूँ अउ। तो संगवारी हो, दे अतना कन ईंटा बनाए संगवारी हो, वहाँ से वहाँ तक थोड़ा से बचे हे, ओला कल बनाबो। मोर बड़े डौकी हा काय करत हे यहाँ दे संगवारी हो, देख सकत हो। काय करत हा? चकल पीठा बनात हो। चीला रोटी? हाँ। ढमका रोटी नहीं बनात हा? नहीं। तो संगवारी हो, यहाँ दे चीला रोटी बनात संगवारी हो, कढ़ाई में, वो भी टूटहा वाला कढ़ाई में ना। हाँ। तावा लाबे कथे तो नहीं लात सा। तावा आनबो संगवारी हो दारी, ये हफ्ता के, काय कहते हैं, करही में हमन बना के खाए बर पड़त हे ना। हाँ। और वहाँ दे संगवारी हो, धमेला में काय कहते हैं, मता हे पिसान ला ना। हाँ। और हमर लइका ला दिखा संगवारी हो, यहाँ दे एक झन, ये दे एक झन, और यहाँ दे एक झन, सब कोई मतलब खाए बैठ गए आगू ले। हाँ, मोला दे, मोला दे करत हे। हाँ ना नहीं? आधा कूटा नहीं कहत हे, गुल्ला गुल्ला दे कहत हे। तो हमर लइका मन खा कैसे हो जात हे, हाँसत संगवारी हो। गुल्ला दे कहत हे, आधा नहीं, आधा नहीं कहत हे। के ठा बनाए नहीं? अभी दू ठा बनाओ हो। दू ठा बनाए संगवारी हो, चीला रोटी। हाँ दे। चीला रोटी लेकिन खाए में मजा आथे ना। एकर सुधा तीन ठा। हाँ। टमाटर चटनी होइला भाई के नहीं। हाँ, ओ भिंझार। तो संगवारी हो, चीला रोटी खाए बा देख सकत हो, तैयार हो गए संगवारी हो। आ चाय के साथ में संगवारी हो, पताल चटनी तो नहीं पीसे हे, तेला अभी चाय के साथ में खाहूँ संगवारी हो। और चीला रोटी आप मन तो जानत हो, छत्तीसगढ़ के फेमस हे। और चीला रोटी अब थोड़ा खा के देखता हूँ कैसे लागत हे। का बताओ संगवारी हो, अतका मतलब मन लागत हे कि 10-12 ठा खा देथन के, लेकिन काय करबे, एक ही तो दे हे। अतका झन फैमिली ला देखत हस ते हाउ। तो उलट का आता हूँ, सब झन ला मतलब, काय कहते हैं, पुराना हे संगवारी हो। हाँ। तो गोटे गोटे सबो कोई खात हन ना। हाँ। ये भी मन आधा आधा नहीं खान कथे, जानत हस नहीं। नान नान मन हो। हाउ। हमर लइका मन घलो एक एक ठा खाथे संगवारी हो। काय कर, चिटी चिटी लइका मन हा। हाँ, एकर मन बर छोटे छोटे गुल्ला गुल्ला बनाए लागथे। संगवारी हो, हमन सबो झन तो रोटी खात रहे संगवारी हो। अभी हमर छोटे डौकी के पारी हे, देख सकत हो रे, चाहा में बोरा संगवारी हो। पताल चटनी होतिस तो मजा आतिस ना। हाँ। पताल चटनी होतिस अउ कन चुरचुर रथिस, तब जाके मजा आतिस ना। हाँ। और यहाँ संगवारी हो तो मतलब जब से बनात रहिस हे तब से मतलब खात रहिस हे, तो अभी से तब ले खाते छे। तो भी पेटे नहीं भरे हे। पीछा नहीं छोड़ा संगवारी हो। हमर लइका मन काय करे संगवारी हो, ऐसे लइका मन देख सकत हो ना। हाँ। कैसे लागत हे रोटी? बहुत ही अच्छा लागत हे। बढ़िया लागत हे ना? अउ खाए के हा तो अच्छा लागिच ने। खाए के हा तो अच्छा लागथे नहीं संगवारी हो। हाँ। संगवारी हो, हमन भात वात खात रहेन संगवारी हो, खाना वाना, और अभी लगभग 8:30 बजत हे संगवारी हो। और हमर छोटे बाई हा तो देख सकत हो, एक बार खा के फिर पोरसा हेरत संगवारी हो। और आप मन ला दिखात हो, ये तरफ कौन बैठे हे तेला। ओ संगवारी हो, देख सकत हो कैसे बैठे हे यहाँ, ठंडा के मारे कुरकुरा गे हे। और खात संगवारी हो, ये रहा बैठे हे, और ये हा, ये रहा बैठे, इधर देख तो, ये दे। और बीच में चूल्हा हे संगवारी हो, याद हे। और बीच में मैं बैठो हूँ। और का का सब्जी? आलू अउ भाजी। काय भाजी? सरसों भाजी। सरसों भाजी? हाँ। हाँ, एक झन कमेंट करत रहिसे कि छत्तीसगढ़ में घलो मिलथे, काय कहते हैं, सरसों भाजी कहत रहिसे। कोन जनी भाई, नहीं जानव। मिलते नहीं तो मैं एको घाव नहीं खाए हूँ गाँव दहन। हमार कोती, हमार कोती। मतलब मैं जानत भी नहीं रहे हूँ कि सरसों भाजी खाथे कहिके, यहाँ आए के बाद जाने हूँ। नहीं तो हमार गाँव दहा कहाँ सरसों रथे, कोई तो लगाए नहीं। तो नहीं लगाए तो कहाँ खाही? और कोई कोई मन लगात घला होही। हाँ, मतलब दूसर दहा लगात होही। हाँ, हमार एरिया दहा तो नहीं बोए। तोला पता है? तो संगवारी हो, आप मन कमेंट करहू तो मतलब काय कहते हैं, जिला विला गांव ला बता दो, ताकि हमन ला पता चले कि मतलब वो तरफ सरसों भाजी होथे या चाहे कुछ भी होय ना। हाँ। छोटी बाई हा काय कहूँ कहाथे, काय कहात रही अभी? ओढ़े रहे ले घलो ठंडा लागथे कहात हो। मतलब कम्मर ओढ़े रहे ले घलो ठंडा लागथे। हाँ, रतिहा कुन सुते रहे ले गोड़ ला लमाबे कले पूरा बर्फ हो जाथे गोड़ हा, ओढ़े रहे ले घलो। और हमार उड़ीसा छत्तीसगढ़ में रहे तो मतलब वहाँ ऐसे होत रहिस ठंडा? नहीं होत रहिस हे। और यहाँ तो ठंडा ही ठंडा, काला बतान। हाँ, तिरुपति दहा तो अभी गरमाथे कहात रहिन हे। हाँ, तिरुपति दहा तो, वहाँ दहा तो आठो काल महीना गर्मी ठंडा दोनों रथे। हाँ, गरमाथे कहात रहिन हे, हमर दहा तो ठंडा भई गे। सर्दी धरदा रथे ठंडा में। संगवारी हो, रात के 9 बज गे संगवारी हो, और आप मन ला बताथन संगवारी हो, थंबनेल ला देख के आप मन तो क्लिक करे हो, तो बताना तो जरूरी है। तो संगवारी हो, जब मैं हा काय कहते हैं, हमार छोटे डौकी ला लेके आयन संगवारी हो, तो मतलब झगड़ा होइन कि नहीं होइन, आप मन ला बतात हन संगवारी हो। मैं नहीं बताऊँ संगवारी हो, यही मन बताही। झगड़ा होइन, बताओ तो। हाँ। कितना झगड़ा होइन? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। संगवारी हो, मतलब अतना हमन झगड़ा होइन संगवारी हो, तो मतलब अब काय बतान, मतलब रात पुहा गे संगवारी हो, लगभग 4-5 बजे सुबह के, तो भी हमर मन के झगड़ा खतम नहीं होइस, है कि नहीं? हाँ। और एकर संगवारी हो, बहुत ही मतलब झगड़ा होइस, और साथ में मोर साथ भी होइस। बहुत सारा झगड़ा होइस संगवारी हो। और संगवारी हो, हमन मारपीट तो नहीं होइन के, लेकिन मुंह में मतलब काफी मतलब झगड़ा होए हन, है कि नहीं? हाँ। बहुत ही झगड़ा होए संगवारी हो। और खाना पीना तो मतलब भाड़ में चल दिस समझो, है कि नहीं? हाँ। खाना पीना भी हमन नहीं खाए के संगवारी हो, झगड़ा के सेती बहुत ही झगड़ा होइस। और संगवारी हो, आप मन ला एक बात कहना चाहत हूँ संगवारी हो, हमर तो मतलब काय कहते हैं, दो झन डौकी राखे के बाद झगड़ा होइस संगवारी हो, तो आप मन ऐसे मतलब गलती नहीं करू संगवारी हो, हमर सही, है कि नहीं? हाँ। हमर मन के मतलब गलती करे हन तो हमन जानत हन मतलब कैसे कैसे मतलब होइस हे और कैसे स्थिति में हमन गुजरत हन संगवारी हो। आप मन ला तो बताए नहीं हन संगवारी हो, धीरे धीरे आप मन ला बतात रहबो, है कि नहीं? हाँ। मतलब कैसे स्थिति में गुजरत हन और काय कहते हैं, दो झन डौकी के राखे के बाद ओकर बाद काय काय होई तेला हमन आगे थोड़ा थोड़ा करके हमन बतात रहबो, है कि नहीं? हाँ। और काय कहते हैं, चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो फटाफट, लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू। सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, फटाफट 2-3 लाख सब्सक्राइब कर दो जल्दी से ना। हाँ। और नेक्स्ट ब्लॉग मिलबो संगवारी हो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही ही ही।